सर, यदि हमन बात करन मोर मितान चैनल जो है, हमला याद है वो दिन हा, जब आप भिलाई के जो कल्याण कॉलेज में जो कुछ कार्यक्रम रहिस हे, वहाँ आए रहे हो, वहाँ से अब हमन शुरुआत करेन मोर मितान चैनल में एक कलाकार के, जे कहे जाए तो एक इंटरव्यू के रूप में, छोटे से वो हमारे बाइट रहिस, हालांकि वो हा, लेकिन वहाँ से आपसे शुरुआत होइस हमर मोर मितान चैनल में। तो ओखर बाद से हमर सिलसिला लगातार कलाकार मन के बीच में गे हन, ओखर मन से गोठ बात करे हन, ओखर कला जगत से जुड़े हुए पूरा जानकारी हमन दर्शक मन के बीच में लेके आत रहिथन। तो आप मन शुरू से जुड़े हो, कहे जाए तो आप शुरुआत आपसे हो है। और आज अगर बात करें तो लगभग हमला 1.5-2 साल, 2 साल, हाँ, ऐसे हो गए हैं। हाँ। कैसे देखथो ये हमारे मोर मितान के जो सफर है और हमारे काम ला आप मन हा कैसे देखथो? मैं हा सबसे पहले तो देवांगन जी आप ला बहुत बहुत बधाई देता हूँ कि अतका कम समय में मैं मोर मितान चैनल ला जमीन से उठाकर आसमान तक लेके गया हूँ। काबर एमे आपकी मेहनत रहिस हे, आपके जुनून रहिस हे, कलाकार के प्रति आपके जेन लगाव रहिस हे, जेन समर्पण रहिस हे, जेन एक कलाकार के अंदर रहता है, वही समर्पण आपके अंदर है। तेकर सेती आप 2 साल में आप अतका काम कर ले हो कि मैं बहुत सारे चैनल में इंटरव्यू देता हूँ और देखत रहता हूँ, लेकिन आपकी स्पीड बहुत वो है। और मेरी शुभकामनाएं है कि और नवा साल अब, ये तो कोरोना कारण हो गए, ओकर बाद भी आप एक्टिव रहे हो। पुराना से पुराना कलाकार मन ला, जैसे मैं अपन स्वभाव के हिसाब से बोलूँ, मोहनजोदड़ो हड़प्पा की खुदाई से निकाल के नवा नवा, पुराना पुराना कलाकार मन ला खोज के ओकर इंटरव्यू को साक्षात्कार लेता हूँ और दर्शक मन ला ये बताता हूँ कि ये भी एक कलाकार रहिस हे, जेन अपन जमाना में बहुत बड़े नाम कमाए हैं। जी। है ना? वहाँ तक आप पहुँचे हो, नवा कलाकार मन ला प्रोत्साहन देथो, पुराना कलाकार ला तो देथो देथो, और नवा कलाकार मन ला देथो, ये बहुत अच्छा बात है। काबर, और मोला लगता है आज से 2 साल पहले जब मैं आप ला देखा तो कैसे नवा रहे हो, और आज मैं आप ला देखता हूँ कि नवा कलाकार मन ला ज़्यादा महत्व देता हूँ। पुराना कलाकार मन तो सब एस्टेब्लिश है, जी। लेकिन नवा कलाकार मन ला, चाहे वो लोक कला मंच के हो, चाहे वो कला विधा से जुड़े कोनो भी कलाकार हो, चाहे वो संगीत में हो, राइटर हो, निर्देशक हो, आप ओला बहुत अच्छे ढंग से प्रस्तुत करते हो। और आज छत्तीसगढ़ में कहाँ शूटिंग होते, कहाँ नहीं होते, कई झन ला नहीं मालूम, लेकिन आपके मोर मितान चैनल के द्वारा अतेक स्पीड गूगल से भी ज़्यादा फास्ट है आपके, और आप दर्शक मन के सामने परोसथो, और तब दर्शक मन ला पता चलता है कि कोनो पिक्चर बनत हे और ये पिक्चर ला देखना चाहिए। जी, जी। है ना? बहुत बहुत धन्यवाद और नवा साल के आपके, देवांगन जी आप ला और आपकी पूरी टीम ला, मोर मितान ला, प्रदीप शर्मा की तरफ से चार शब्दों में नवा साल की मुबारकबाद देता हूँ। नया साल मुबारक हो आपको, खुशियों के जलते रहें चिराग, कांटे फूल बन जाएं, ना आए गम रूपी दाग, बेदाग होकर चले ये मौसम-ए-समा। प्रदीप शर्मा करता है आपके उज्जवल भविष्य की शुभकामना। जी, बहुत बहुत धन्यवाद। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद आपको, मोर मितान चैनल को। जी, आप मन ला भी बहुत बहुत शुभकामना है आने वाला आप मन के आगामी फिल्म के, आपके जीवन के मंगलमय शुभकामना करत हन हमर मोर मितान टीम चैनल परिवार के ओर से। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।